أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله رب العالمين، الرحمن الرحيم، مالك يوم الدين. إياك نعبد وإياك نستعين. दोबारा सुना है। الحمد لله رب औज़ु बिल्लाह पढ़ के। العالمين. औज़ु बिल्लाह الرح- बिस्मिल्लाह दोबारा पढ़ के। أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله رب العالمين، الرحمن الرحيم، مالك يوم الدين. إياك نعبد وإياك نستعين. जी पढ़िए। अऊज़ु बिल्लाहि أعوذ بالله मिनश शैतानिर रजीम। من الشيطان الرجيम. अऊज़ु बिल्लाहि, أعوذ بالله शुरू में हमजा को साफ पढ़े। हमजा और आइन दोनों साफ साफ हो। अऊज़ु, अऊज़ु नहीं, अऊज़ु, अऊज़ु। जी أعوذ بالله जी। من الشيطان الرجيم. मिनश शैतानिर रजीम। من الشيطان الرجيم. बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। بسم الله الرحمن الرحيم. अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। الحمد لله हम्म, رب العالمين. हा को साफ पढ़े। हा नहीं पढ़े। الحمد لله رب العالمين. अर्रहमानिर रहीम। الرحمن الرحيم. यहाँ भी हा को सही पढ़े। अर्रहमानिर रहीम। الرحمن الرحيم. मालिक यौमिद्दीन। مالك يوم الدين. इय्याक नअबुदु व इय्याक नस्तईन। إياك نعبد وإياك نستعين. इय्याक नअबुदु व इय्याक नस्तईन। إياك نعبد وإياك نستعين. इहदिनस सिरातल मुस्तकीम। اهدنا الصراط المستقيم. यहाँ तो को मोटा पड़े। इहदिनस सिरातल कल, इहदिनस सिरातल मुस्तकीम। اهدنا الصراط المستقيم. सिरातल, सिरातल, صراط الذين सिरातल नहीं, सिरातल, कल मोटा करें। صراط जी। इहदिनस सिरातल मुस्तकीम।
اهدنا الصراط المستقيم صراط صراط मोटा करें صراط اهدنا الصراط المستقيم اهدنا الصراط المستقيم صي صراط صراط المستقيم ये आपने ठीक करना है सिरा اهدنا الصراط اهدنا الصراط المستقيم اهدنا الصراط المستقيم वा को मोटा करे صراط اهدنا الصراط اهدنا الصراط طل الضل मोटा जी ضل والمس والمستقيم والمستقيم مستقيم مستقيم मुस्तकीम इस ता को बारीक पढ़े यहाँ ता को बारीक पढ़े مستقيم जी मुस्तकीम مستقيم मुस्तकीम مستقيم मुस्तकीम مستقيم मुस्तकीम مستقيم اهدنا الصراط المستقيم اهدنا الصراط المستقيم ये एक आयत याद करनी है बेटा आपने ये एक आयत याद करनी है इहदिना सिरातल मुस्तकीम ये गलती आपको नजर आ रही है ना जी ये आपने ठीक मेहनत करनी है खूब मेहनत करके उसको सही सही जैसे आपको पढ़ाया गया है जैसे बताया गया है, ऐसे ही मुझे सुनाना है कल ठीक है ठीक है याद करोगे ना करूँगा अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातहू